का करत हस वो बहिनी? कछु नी करत हूँ बहिनी, ये दे भात साग ला रांध डारे हूँ, ले दे कसन बैठे हूँ। अउ ते बहिनी बड़ बड़ दिन म आथस वो। कहाँ जाबे वो, दिन भर दो घर के बूता, एला कर, ओला कर, एला कर, ओला कर, दिन भर असकट लागथे वो बहिनी, का करबे दिन भर भात रंधई म। हव बहिनी, सही से वो, उसने मोरो हाल हे वो, का बताऊँ। ओई कद बूता काम म दिन भर असकट लागथे वो, अकेल्ला हो गे हन वो। अउ सुना त बहिनी, बड़ बड़ दिन म आथस वो। न बहिनी। अई बता न बहिनी, का बात हे वो? आज का साग रांधे हस वो? का साग रांधे बहिनी, ये दे गुआर सेमी तो आय, वो दे वो दिन बाजार के दिन ले आय रहेन, ओही साग ला तो रांधे हन, का साग रांधबे वो? अच्छा, गुआर सेमी रांधे हो। का करबे बहिनी, हमर घर के वो दिन बाजार भेजे रहे, तो 10 रुपया किलो वाला आलू ला लाने हे, तो ओहीच ला खा खा के मोर तो जी ह कहा दरास लागथे। का? अच्छा, अउ सुन न बहिनी। अई बता न बहिनी। बहिनी, आज साग रांधे हस ते कनिक देबे न वो। का? नइ देन वो। का? नी दो? ओ दारी ले गे रहो एक ठो माली ला, ओहू ला आज तक किराए हो नइ देन साग, जा का कहि दो। ओ नानचुन डुहली ला कहत हा, ओ दारी पता नइ हे कि तुमन हमर घर के वो गुड़ाखू डिब्बा ला धर के ले गे रहो, ते तो बहिनी गुड़ाखू ले खवान के वो कहि के, त वो सब डब्बा सुद्धा धर के ले गे, तेला तो नइ कहत हो। का? ओ गुड़ाखू डिब्बा बर कहत हा, ओ दारी ला पता नइ हे। ते तो बहिनी माखुर मोर कर नइ हे, वो एक खवान के दे कह रहे, त सब पुड़िया के ला धर के ले गे रहा, तेला तो नइ कहत हो। यार कि नानचुन गुड़ाखू डब्बा बर कहत हा नइ। का? मोर बर तो टिड़ी टिड़ी करत हो। ओ दारी घलोक एक ठन डुबली ला ले गे रहो, ओला नइ कहत हो। ओ दारी का का ला नइ ले गे रहो, ओला नइ कहत हो। हमर घर हमला कथे नइ चाहे, हमर घर के ओला, एला, एला, ओला, काला नइ ले गे हो, तेला तो नइ कहत हो। अब वो पता नइ हे, वो काकर बिहा म कि का तुम्हर, वो काकर डुबली ला चोरा लाने रहो, तेला तो नइ कहत हो, चोट्टी गथर के नइ तो मोला सिखात। का? मोला चोट्टी कहा? तुमन ला पता नइ हे का, ओमन घर चाउर नइ मारे गे रहेन, त सूपा ला बोहे के ले गे रहो, चोट्टी गथर के नइ तो मोला चोट्टी गथर के कहत हे, लिपोरी नइ। का काला नइ तो मोला नकटी नकटी कहा, जा छो नकटी नइ तो। मोला नकटी नकटी कहत हे, जा चोट्टी गथर के नइ तो का काला नइ चोरे चोरे के खात मारत हस, मोला नकटी नकटी कहत हे, जा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज के वीडियो किसे लागिस? आशा करत हूँ आप सब झन ला मस्त लागिस होही। संगवारी हो, उतना अच्छा नहीं लागिस होही त माफी देहू, अगले वीडियो में सुधार के कोशिश करहूँ। त संगवारी हो, जो भी भाई मोर चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब करिहो, अउ अपन अपन दोस्त यार मन संग शेयर करिहो अगर मोर वीडियो अच्छा लागी त, अउ नीचे में कमेंट करके जरूर बताइहो। अउ संगवारी हो, ये वीडियो के बनाए के मकसद ये रहिस कि हर घर में छोटे-छोटे कारण से झगड़ा होथे, एकर ओकर, तेकर चलते वीडियो ला बनाए हों। त संगवारी हो, एकर बाद जो वीडियो आने वाला हे, ते ह एकदम धमाकेदार टाइप से आने वाला हे, काबर कि ओकर स्क्रिप्ट ला लिख डारे हों, त 2-4 दिन के बाद ओहा वीडियो जरूर आही। आप मन मया दुलार बनाए रखियो। त संगवारी हो, चलो मिलथन नया कॉमेडी के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।